प्रोग्राम हवा की बेटी में हम आपको खुश आमदीद कहते हैं और यकीनन आपने सुना अभी ज़ैनब का सवाल। ज़ैनब का सवाल यकीनन एक ऐसा सवाल था कि जिसमें कुछ आ गई और कुछ ना आ गई, दोनों तरह से शमूलियत उसकी हुई। लेकिन ये एक पहला कदम है हवा की बेटी का कि जब वो जानना चाहती है, और हम यहाँ पर इसीलिए मौजूद हैं कि हम ये तमाम चीज़ें बता सकें। हम जहाँ पर बात करते हैं जायदाद की, जहाँ हम बात करते हैं कि विरासत में आपको क्या मिला या विरासत या जो भी इन अल्फाज को हम इस्तेमाल कर रहे होते हैं, ये सब चीज़ें किस तरह से औरत की ज़िंदगी में शामिल होती हैं, किस तरह से उसकी ज़िंदगी को डैमेज करती हैं, ये सब चीज़ें हम देख रहे हैं। हम देख रहे हैं कि किस तरह से एक औरत को मिस यूज़ किया जाता है जायदाद की खातिर। इस वक्त मैं रोहिला, चूँकि वो सवाल हमारा पेंडिंग रह गया कि खातून का या बेटी का या बीवी का या जो औरत माँ है, इसका जो जायदाद में कानूनी तौर पर हिस्सा है, हम चाहेंगे आप वो मेंशन करें। पहले एक बात का जिक्र करूंगी कि विरासत वहां से शुरू होती है जहां डेथ होती है, जिंदगी में विरासत नहीं होती। अच्छा, जो जिंदगी में दे देते हैं वो गिफ्ट कहलाता है। वो गिफ्ट कहलाता है। वो कितना भी दे जाएं, बेटी को सारी प्रॉपर्टी एक बच्चे को दे जाएं, सारी प्रॉपर्टी बेटे को दे जाएं, वो जो कुछ दे जाएं वो गिफ्ट है, उसको कोई चैलेंज नहीं कर सकता। अच्छा। ठीक है ना। लेकिन विरासत जो है जब डेथ हो जाएगी तो फिर विरासत आ जाएगी। विरासत में अगर आप बेवा का हिस्सा देखते हैं तो वो 1/8 है, यानी 8वां हिस्सा। 8वां हिस्सा औरत का। ठीक है। और बेटे का हिस्सा दो हिस्से हैं बेटे के, और बेटी का 1/4। यानी जो भी तरका है बाप का, उस सारे में से 8वां हिस्सा माँ का, दूसरा हिस्सा बेटे का, चौथा हिस्सा बेटी का। ठीक है। ये तो तीनों चीजें नाज़रीन, लेकिन अगर उसके पेरेंट्स भी हयात हैं तो फिर उसके पेरेंट्स को भी मिलेगा। अच्छा, उसके पेरेंट्स का क्या? उसके पेरेंट्स को भी हिस्सा मिलेगा, उनका 1/6। 1/6 वालिद का, 1/3 वालिदा का। ओके। ये नाज़रीन बड़ी ख़ास बातें हैं जो हमने इसलिए प्रोग्राम के आगाज़ में की हैं कि जितने भी लोग इस वक्त इस प्रोग्राम को देख रहे हैं, इसमें शामिल होना चाहते हैं, ताकि उनको पता चल सके कि वो अपने हक के लिए आवाज़ उठा रहे हैं, तो उनके पास क्या हक है कि जिस पे वो ये आवाज़ उठाना चाह रहे हैं। और जितनी भी बेटियां इस वक्त ये प्रोग्राम देख रही हैं, तो सबसे मैं यही कहूँगी कि हम अपने माँ बाप के घर में यकीनन मेहमान हैं। हमें अपने माँ बाप का घर छोड़ के एक अगले घर में जाना है, एक नई दुनिया बसानी है, और उस घर में अपने बच्चों की तरबियत करनी है। और उस तरबियत की जिम्मेदार वो माँ जब पहले दिन से ही दबा दी जाएगी तो वो क्या तरबियत करेगी। अब बात हो रही है इस वक्त जिस तरह भी इस बच्ची ने की कि शरीयत के हवाले से जो इनको विरासत मिली हुई है, उसको क्या ये सही इस्तेमाल कर रही है? आज की जो औरत है, क्या उसको सही इस्तेमाल कर रही है? ये बहुत ही अच्छा इनका सवाल है। असल में बात यह है कि हमें अपनी बच्चियों की तरबियत इस लिहाज से भी करनी चाहिए सहरिश, कि हम उन्हें रुपए पैसे के इस्तेमाल का तरीका सिखाएं, है ना, कि कैसे वो अगर उनके पास माल है तो उसको कैसे खर्च करेंगे। सवाल ये पैदा होता है कि जब उस बच्ची को आप कोई पैसे ही नहीं देंगे, उसको इस काबिल ही नहीं समझेंगे, उससे ये कहेंगे कि जो तुम्हें चाहिए हमें बताओ, हम तुम्हें ला के देते हैं, तो उसको माल खर्च करने का तरीका कहाँ से आएगा। और जब उसके ऊपर ये जिम्मेदारी पड़ती है तो उसके बाद जो है वो फिर दूसरों को देखती है। अच्छा, कभी किसी की कॉपी करने की कोशिश करती है, कभी किसी को फॉलो करने की कोशिश करती है, जो उसके जहन में आता है वो भी करती है। तो मैं समझती हूँ कि अगर बच्चियों को की तरबियत हम इस लिहाज से भी करें। दूसरा ये कि इस्लाम जो है औरत के ऊपर माश का फरीज़ा आयद नहीं करता। ये बिल्कुल, यानी हमें ये बात समझ लेनी चाहिए कि किसी भी औरत के ऊपर किसी अपने खानदान के लोगों की किफालत करना जो है वो फर्ज नहीं है, जिस तरह से मर्द पर फर्ज है। यही वजह है कि जो हम ये कहते हैं कि औरत को जो कहा जाता है कि एक मर्द से आधा हिस्सा, अभी हमारी बहन ने भी बताया, उससे आधा क्यों दिया जाता है। असल में उससे आधा नहीं दिया जाता, बल्कि नंबर 1 है कि उसको कतई नहीं दिया जाता था, उसको हिस्सा वारिस समझा ही नहीं जाता था, उसको हिस्सेदार बनाया गया। दूसरी बात ये कि उसको जो आधा दिया जाता है उसकी वजह यह है कि उसके ऊपर माशी किफालत की जिम्मेदारी ही नहीं। जो मर्द है उसको जो कुछ दिया जाता है, यानी मर्द को उससे दुगना दिया जाता है। उसकी वजह यह है कि मर्द के ऊपर उसकी किफालत की भी जिम्मेदारी है, दीगर लोगों की भी किफालत की जिम्मेदारी आयद होती है, जिसके लिए वो अल्लाह के सामने जवाब देते हैं। अब औरत को अल्लाह कुरान करीम के अंदर है कि जो तुम खर्च करो, और अल्लाह को महबूब हैं वो लोग कि जो उसकी राह में खर्च करते हैं। तो एक आयत के अंदर जहाँ सदका करने वाले मर्दों की बात हो रही है, वहाँ सदका करने वाली औरतों की भी बात हो रही है। जहाँ खैरात करने वाले मर्दों की बात हो रही है, वहाँ खैरात करने वाली औरतों की भी बात हो रही है।
اپنا مال اللہ کے راستے میں لگانے والوں کی بات ہو رہی ہے مردوں کی، تو عورتوں کی بھی بات ہو رہی ہے. بالکل. پھر ایک حدیث میں آپ کو بتاؤں کہ حضور صلی اللہ علیہ وسلم کے سامنے ایک خاتون آئی اور وہ پہنے ہوئے تھی سونے کے کڑے پہنے ہوئی تھی. تو حضور صلی اللہ علیہ وسلم نے ان سے دریافت فرمایا کہ کیا تم اس کی زکوٰۃ دیتی ہو؟ تو انہوں نے کہا نہیں. تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ تمہیں یہ پسند ہے کہ تم قیامت کے روز تمہیں آگ کے یہ کڑے کنگن پہنائے جائیں؟ تو آپ دیکھیں کہ جی عورتیں زکوٰۃ نہیں دیتی ہیں، وہ کہتی ہیں کہ ہمارے مرد دیتے ہی نہیں ہیں. میں کہتی ہوں کہ جو آپ کے پاس روپیہ پیسہ ہے اس میں سے آپ زکوٰۃ دیجئے. جو آپ کا اپنی ملکیت میں جو زیور ہے، اگر مرد اس قابل نہیں ہے، وہ بیچارہ نہیں دے پاتا، تو آپ کو چاہیے کہ آپ اس میں سے کوئی چیز فروخت کریں، لیکن اپنے زیور کو بچائیں، یہاں محفوظ رکھیں، دنیا میں اور آخرت میں اپنے آپ کو دوزخ کی آگ سے بچائیں. بے شک. لیکن ایسی عورتیں کہ جن کے شوہر ہوتے ہوئے بھی انہیں محروم رکھتے ہیں ان کے اس حصے سے، بہت ساری ایسی ہمارے پاس خواتین موجود ہیں. اس وقت بھی ہمارے ساتھ منڈی سے ایک کالر ہیں، ان کو شامل کرتے ہیں. ہیلو، السلام علیکم. السلام علیکم جی. کیسی ہیں آپ؟ جی میں ٹھیک ہوں. آپ نے بہت اچھا پروگرام شروع کیا ہوا ہے، اس کی میں تعریف کرتی ہوں. بہت شکریہ. اور دوسرا مجھے ایک کویسچن یہ پوچھنا ہے کہ ہمارے والد صاحب فوت ہو چکے ہیں اور ہمارے اسٹیپ جو بردر ہیں انہوں نے ہمیں کہا ہے کہ وراثت میں خواتین کا کوئی حصہ نہیں ہوتا. اچھا. اور ایک ہماری سسٹر کی ڈیتھ ہو چکی ہے، ان کا بیٹا ہے، وہ فوری شادی کے بعد بیٹا ہوا تو وہ ڈیتھ ہوگی. کیا اس بیٹے کو وراثت میں حصہ ملے گا اس کا، ہماری سسٹر کا؟ اچھا، بیٹے کا آپ نے تھوڑا سا یہ تھوڑا یہاں کنفیوژن آ رہا ہے میری بہن، تھوڑا سا آپ کلیئر کیجیے گا اسے کہ آپ کے ستیلے جو بھائی ہیں جی، بھائی ہیں، ٹھیک انہوں ہے، نے پراپرٹی میں ہمیں حصہ نہیں دیا. وہ کہتے ہیں کہ خواتین کا وراثت میں کوئی حق نہیں ہے. اور ایک ہماری سسٹر جو فوت ہو گئی تھی ان کا آگے سے ایک بیبی ہے، تو کیا اس کو بھی یہ وراثت میں نہیں ملے گا کچھ بھی؟ ٹھیک ہے. اچھا، لیکن سب سے پہلے آپ نے یہ مینشن نہیں کیا کہ جو جائیداد ہے وہ کس کے نام پہ تھی؟ جی وہ والد صاحب کے نام پہ تھی، تو وہ کسی کے نام کر نہیں سکے، ہارٹ اٹیک میں وہ چلے گئے دنیا سے. تو ستیلے بھائیوں نے سب پہ قبضہ کر کے تو کوئی کسی کو کچھ بھی نہیں دیا، اور وہ یہ کہتے ہیں کہ بہنوں کا کوئی حق ہوتا ہی نہیں ہے. اچھا میری بہن یہ بتائیے گا کہ آپ کے والد صاحب جس طرح آپ بتا رہی ہیں کہ آپ کا سوتیلا بھائی ہے، تو ظاہر سی بات ہے آپ کی والدہ بھی بہت سارے ہیں. بہت سارے ہیں. اچھا، یعنی ایک لمبی چوڑی فہرست ہے بہن بھائیوں کی. ٹھیک ہے، چلیں ہم آپ مجھے یہ بتائیے کہ آپ کی دونوں والدہیں حیات ہیں؟ نہیں جی، والدہ بہت پہلے فوت ہو گئی تھی، والد صاحب بعد میں فوت ہوئے. ٹھیک ہے، چلیں بہت بہت شکریہ آپ کے پروگرام میں شامل ہونے کا. ہم آپ کے سوال کا جواب دیتے ہیں. ایڈوکیٹ روحیلہ نظر اس وقت ہمارے ساتھ ہیں. جی اچھا سہرش، اس میں انہوں نے ایک بات کلیئر نہیں کی کہ ان کی جو سسٹر ہیں ان کی ڈیتھ کب ہوئی، ان کے والد کی ڈیتھ سے پہلے ڈیتھ ہوئی یا بعد میں ڈیتھ ہوئی. ٹھیک ہے. اور جو سب سے پہلی بات جو انہوں نے پوچھا ہے کہ ان کے سوتیلے بھائی جو ہیں وہ ان کو حصہ نہیں دے رہے اور کہہ رہے ہیں کہ جی بیٹیوں کا جائیداد میں وراثت میں حصہ ہی نہیں ہے. ٹھیک ہے، اول تو ایسی کوئی بات نہیں ہے. اچھا، یہ بات بڑی زبردست اس وقت مجھے اس لیے لگی اس پہلو سے کہ جب میں اس سیٹ پہ بیٹھ رہی تھی تو اس وقت یہ سوال میرے دماغ میں کلبلا رہا تھا کہ بہت سارے بھائی اور بہت سارے بیٹے یہ کہہ کے اپنی بہنوں کو اور اپنی بیویوں کو اور اپنے رشتہ داروں کو چپ کرا دیتے ہیں کہ عورت کا جائیداد میں کوئی حصہ نہیں ہے، اور یہاں پر سراسر جاہلیت سے ہم کام لے رہے ہیں. اس وقت ہم آپ لوگوں کے ساتھ ہیں پروگرام ہوا کی بیٹی میں. ہمارے ساتھ رہیے گا کیونکہ ہم آپ کو ملیں گے اسی سوال کے ساتھ ایک بریک کے بعد.